नमस्कार, प्रणाम। हम हैं संजय पाठक स्नेही और जमशेदपुर में विश्व भोजपुरी विकास परिषद संस्था के विस्तार भइल बा और अभी पिछला रविवार के दायित्व दिहल गइल बा विश्व भोजपुरी विकास परिषद संस्था के क्षेत्रीय कमेटी के अध्यक्ष के हमरा बगल में बैठल बानी श्री जगदीश मिश्र जी, प्रणाम। और यहाँ के अध्यक्ष बनावल गइल बा। हमने के आज बातचीत करे आयल बनी जा और ठीक यहाँ के बगल में बैठल बनी भोजपुरी के पुरान कार्यकर्ता श्री शंभुनाथ सिंह जी। यहाँ के भी दायित्व मिलल बा इस संस्था में। अभी गोविंदपुर में इस संस्था के विकास हुई, काम हुई। हम अध्यक्ष जी से बात कर चाहब, हम यहाँ से पूछल चाहब कि कहाँ यहाँ के प्लान बा। सबसे पहले तो हम लोग बधाई देता नहीं श्री जगदीश मिश्र जी, बहुत बहुत बधाई आपको भी। हाँ बोली रउआ के भी बहुत बहुत बधाई। हाँ। कि वो हमरा भोजपुरी के समझनी है उस योग्यता के कि हमरा के ई पद देहल गइल बा जी। हम बहुत आभारी बानी जी। राउर पूरा मीडिया के, पूरा समाज के जौन कि हमार देखता रउआ माने सत बार साधुवाद देते हैं हम लोग। ठीक है। अच्छा भैया, हम तो रुआ हमरा से उम्र में बड़ बनी, हम रुआ के भैया कहीं ना। और कैसे रुआ माने प्लान का बा, माने का चाहता नहीं कि गोविंदपुर में कैसे एकरा के बढ़ावल जाओ। नहीं, सबसे एमे बड़ बात बा कि हमनी के जौन भोजपुरिया माटी बा उस स्वर्ग से भी बढ़ के बा। हमनी के अंदर जौन प्रेम बा, जौन दूसरा के सेवा करे के भावना बा, वो जो माने वो प्रदर्शित हो रहल बा कि एकरा के हमनी के बढ़ावल जाऊं और हमनी के इतना न बढ़ावल जाऊं कि विश्व भारत के स्तर तक ना, विश्व के स्तर तक ये पहुंचे। और हम देखते नहीं कि छोट छोट भाषा जैसे मैथिल भइल या और नाम तो ना ले, छोट भाषा बहुत बा, ओके 8वीं अनुसूची में चल गई बा। लेकिन हमनी के करोड़ों में जौन संख्या बा, तो आज तक हमनी के सब लोग मिल के भी एकरा के ना कैल गई। लेकिन बहुत बड़ा कारण भी बा जौना के चलते ना भइल। हमनी के साथ बहुत बड़ लोग आए, डॉक्टर राजेंद्र प्रसाद से लेकर के रघुवंश प्रताप सिंह तक, या और लोग भोजपुरी के हमनी के जौन शिरोधारी रहल, ई हमनी खातिर कुछ ना कही। तो हमनी के जरूरत बा एक आंदोलन के, एक सत्याग्रह के, उग्रवाद नइखे हमनी के हो जाए के, उग्रवादी नइखे हो जाए के। एक खातिर हमनी के सत्याग्रह करे के बा। हमनी के जरूरत पड़ी तो दिल्ली तक कूच करे के बा, मांग करे के बा, नहीं कूच करके मांग करे के बा कि हमनी के ये भाषा जौन बा 8वीं अनुसूची में जरूर होखे। एकर बहुत बड़ा फायदा ये होई कि रउआ छोट नियुक्ति से लेके बहुत बड़ नियुक्ति IAS के होला, ओमे भी ये भाषा के एगो क्वेश्चन रही, एगो क्वेश्चन का सब्जेक्ट रही। ओमे हमार लइका, ओमे हमार भाई, ओमे हमार बहन, ओमे हमार माने जे भी बा उ एथी होई और ओसे पास करी और बड़ जगह जाई। बस हमार यह सब लोग से विनती बा कि एकरा के बढ़ चढ़ के बढ़ावल जाऊं और बढ़ चढ़ के हिस्सा लहल जाऊं और एकरा के हमनी के आपन भाषा, आपन सब कुछ समझ के एकरा के हमनी के विस्तार कर जाऊं। और सब लोग कहेला कि ऐसे भी बात संस्कृत में कि माने जन्मभूमि जौन होला स्वर्ग से बढ़कर होला। तो हमार जौन ई मातृभाषा बा भोजपुरी, ये हमनी के स्वर्ग से भी बढ़ के बा। हम तो एमे पहला क्लास से लेकर के माने विश्वविद्यालय तक हम भोजपुरिये में बोल के माई से, भैया से, बाबूजी से आप पढ़ल बनी विश्वविद्यालय तक मुजफ्फरपुर। तो हमरा तो मैंने इतना ज़्यादा प्रेम वगैरह से कि अब हम बखान नहीं कर सकत।
वो खूब खुश बनी। हम तो इतना खुश बनी कि हमरा तो बुझाता है कि मने 35-36 साल के हमरा अंदर में थी आ गई बा, जोश आ गई बा। ठीक है बटे, ठीक बा, पढ़ो भोजपुरी ना, हमनी के भी भोजपुरी के कार्यकर्ता हैं यहाँ, हमनी के चाहिए ना जा कि भोजपुरी आगे बढ़ो और रउआ सब आंदोलन करब जा, हमनी के भी साथ देव जा। 22 साल पहले भी हमनी के कार्यक्रम कैले निशन रीगल मैदान में जी 2002 में जी, और उनमें इतना ना भीड़ भई रहे जी। कि न भूतो न भविष्यति, चूंकि हम संस्कृत में बोलने करके ना होई ना भइल होई, जी माने पूरा 4 घंटा 8 घंटा पूरा जमशेदपुर रुक गई रहे, ये जहाँ रहे वो जी खड़ा हुए रहे देखे खातिर। हाँ। तो ये तरह के हमनी के अंदर शक्ति बा, तो हमनी के तो चाहे जाऊं तो बहुत कुछ हो जाई, हमनी के सत्याग्रह कल जाइए खातिर। बहुत अच्छा बात बेटे, भाई जी भोजपुरिया से भी राउर संबंध रहे, वहाँ के रउआ कार्यकर्ता बनी और 2002 में जो बड़ा कार्यक्रम भई रहे बिष्टुपुर के रीगल मैदान में, तो मैदान में तो निश्चित तौर पे भोजपुरिया जुटाल भई रहे मॉरिशस से 22 लोग में आई रहे, 22 कलाकार लोगों में आई रहे, कौन कलाकार ना आई रहे जी, प्रत्येक कलाकार आई रहे भोजपुरी के जी, रउआ मनोज तिवारी से लेकर के कल्पना पटवारी और कल्पना पटवारी तक के बीचे कौन राम रसिया नाम तो हमरा थोड़ा गड़बड़ हो रहा बा, हाँ। रसिया, फिर माने आनंद मोहन जो पांडे, अभी के हाँ। टीवी सीरियल उनकर चलता है या बहुत कुछ हो रहा बा, हाँ। वो सब माने एक एक व्यक्ति एक एक आदमी के खातिर ई प्रेरणा के स्रोत जरूर बा कि हमनी के बहुत ही अच्छा कार्यक्रम होके के चाहिए या हो रहा बा। तो उहे जोश रउआ सबके अंदर में फिर भाई जी भोजपुरिया जोन जगोले बनी, उहे जोश पेन से आगे बा ना। हाँ वो रहे, और एक आदमी में रहे 2001 के बाद बताओ तनी अरुण कुमार मिश्रा, अच्छा, वहाँ के रहनी, यहाँ के बहुत बड़ा पदाधिकारी रहनी वहाँ के, और कारखाना, हाँ कारखाना निरीक्षक रहनी, वहाँ के संस्थापक सदस्य भी रहनी। वहाँ के पहलका मीटिंग में हमारा याद बा कि अतवार के बही रहे आदित्यपुर में, उमें वहाँ के आई रहनी, ठीक बा। आ वहाँ के भी बहुत प्रयास रहल, वहाँ के भी बहुत योगदान रहे, वहाँ के बहुत लोग के जोड़नी, वहाँ के भी ये भोजपुरी भाषा के बढ़ावे में बहुत बड़ा योगदान बा। सत वहाँ के भी सत हमारा प्रणाम बा उहो के, बस। अच्छा, एगो अध्यक्ष जी, एगो अंतिम प्रश्न हम लोग से पूछा कि बताई तो कि भाषा तो कोई को बड़ी सा 122 भाषा कहल जाला कि बाटे देश में, माने ऐसे भाषा बहुत बड़ी सा, लेकिन 122 भाषा में 22 गो के मान्यता मिलल बा, और भोजपुरी इतना लोकप्रिय भी है। अब भोजपुरी के नाम मिलल जना कर अभी बखान भी कैनी है, तो सरकार तो सुनत नहीं खे, तो सब सरकार के आलोचना भी करब जा। नहीं, आलोचना तो ना करेब सन, ऐसे ना करेब सन कि हमनी के कुछ दूसरा तरह के विचार बा, आलोचना करके तो कुछ होई ना जी, तो हमनी के जनमत तैयार करके मांग करेब सन। हमनी के ऐसा नहीं किया होगा कि उग्र होकर के झगड़ा कर रहल, तो ऐसे कुछ होई ना। हमनी के बहुत सहूलियत तरीका से मांग करे के बा कि हमनी के भोजपुरी के संविधान में जगह मिले जी, 8वीं अनुसूची में जगह मिले। हाँ, मतलब वह बात जी। चलिए, बहुत अच्छा लगा रुआ से बात करके। रुआ बगल में बैठल बानी भैया शंभू सिंह जी। भैया रुआ कैसे क्षेत्र में आगे नी, माने कहाँ राउर पहले गांव पड़ी बता दी के साथ। हमार तो गांव सिवान जिला में पड़ी। अच्छा, एजा हम 1990-95 से बानी। अच्छा, आ भोजपुरी माटी कम है, तो भोजपुरी तो हमारा सबसे प्रिय भाषा बा। अच्छा। ये सबसे मधुर भाषा है भोजपुरी। अच्छा। ऐसा है कि हम कहीं बाहर से आके भोजपुरी में मिलल बा, और वो हमारी भाषा है, आ यही में हमारा जन्म भइल बा, तो एकरा के छोड़ के हम जाए कहाँ? चाहे कितनो भाषा हम पढ़ी सीखी, उससे का मतलब नहीं है। हाँ। अब माई के भाषा के बुला नहीं की सकते, तो ऐसे यहाँ आदमी आप पहले से भोजपुरी बात में जुड़ल बा, कुछ कविता कहानी भी लिखत पढ़त रहे, कविता कहानी भी मैंने हाँ लिखत पढ़त रहे। भोजपुरी में बहुत हमारे माने मन लागेला, भोजपुरी के प्रति हम समर्पित बने।
मैंने भोजपुरी साहित्य पढ़े में अच्छा जी, लगेला। एकदम एक नंबर भी। हाल फिलहाल एगो मार साहब के निकला मिथिलेश जी जो हमनी के महासचिव बनी, हाँ जी, मिथिलेश हाँ श्रीवास्तव जी, वहाँ हाँ। के किताब निकला जो किताब हमनी के पास बा, बड़ा प्यार से वो पढ़ी है। जब फुर्सत मिलेला तब एक बार दो बार जरूर पढ़ी है। हाँ। आ भोजपुरी तो हमारा माई के भाषा है, मातृभाषा, तो एकरा के हम छोड़ के जाए कहाँ? जी, एक खातिर तो हम सब कुछ कर सकते हैं। तो बहुत अच्छा बात बेटे, और विचार हमारा अच्छा लगा बाटे। अच्छा, मिथिलेश जी हमनी के संस्था के महासचिव बने, हाँ, हाँ, वहाँ के महासचिव बनावल गेल बा, और बड़ा प्रेम से वहाँ के काम करतनी, बहुत जोश में बानी। आदरणीय श्रीनिवास तिवारी जी अध्यक्ष बानी, और पंडित मुन्ना चौबे जी उपाध्यक्ष बानी। तो ये ढंग के मजबूत लोग के जोड़ल गेल बा। तरुआ का लगता कि मैंने संस्था कैसे जमशेदपुर में? संस्था तो आजो मजबूत बा, खाली हमनी में कमी बा। अच्छा, हमनी एकरा के सही तरीका से सही दिशा में ले नहीं समझा। अच्छा, जुड़े खातिर आदमी कमी नहीं है में। पहले भी बहुत आदमी जुड़ल बा, आज भी बहुत आदमी जुड़ल बा। मास्टर साहब से हमारा बराबर बात होला जी। हमनी के बहुत बड़ा ये थी सपना रहे कि छोटा गोविंदपुर में एगो विश्व भोजपुरी विकास परिषद के यूनिट के गठन कल जाए, जौन किरवालू के सहयोग से हो गए। आ ओमे बहुत अच्छा लोग बा जे कि कार्य करी आ मेहनत करे वाला लोग बा। तो ऐसे भोजपुरी तो हमने के अपन भाषा है, खातिर तो आदमी कहीं समर्पित हो सकता। जी, बहुत अच्छा लगा था टेरुआ से बात करके। साहित्य तो खूब लिखाइल बा, हमनी के तो साहित्यिक संस्था में भी जाइला ले जा। तो साहित्य में काफी काम भई रहल बा, और भोजपुरी में काफी कुछ लिखा बाटे। नावहा लोग भी आवता लो, एक आधे जन आवता लो, लेकिन आवता लो पुरान लोग बहुत काम कइले। हमार प्रश्न ई बार हुआ से कि एकरा के आम जनता से कैसे जोड़ल जाओ? आम आदमी माने हो कैसेट वाला ना, कैसेट गीत गौनई में तो आम आदमी आवता है। आम जनता के कैसे ई महसूस होके कि भोजपुरी हमार मातृभाषा है, और माई भाषा के हम कैसे सेवा करी, एकरा के आम आदमी के जोड़े खातिर वो प्लान कैसे बनौले बनी जा? अब गोविंदपुर में तो ढेर आदमी बार, का प्लान बा? हम तभी एगो वहाँ जिम्मेवारी भी मिल गई बा संस्था में महासचिव गोविंदपुर यूनिट के, गोविंद यूनिट के। ठीक बा। तब पहले से जिम्मेवारी बढ़िए गई। हाँ। हम अपना जितना भी कमेटी मेंबर बा लोग उससे बैठ के पर चर्चा जरूर करे कि जितना भी भोजपुरी घर के लोग बा जब पूरा छोटा गोविंदपुर में बाहर के आदमी तो यूनिट काम करते बा, हमनी के जब गोविंदपुर में यूनिट बनल बा ओकर हमनी एगो प्लेटफॉर्म तैयार करे आ हर घर में जाके आ जे भी भोजपुरी भाई होई ओकर नाम पता जिला ओकर परिवार के पूरा जन कहल जाला घर सुमारी करब सन आ सारे लोगों के जोड़ेंगे। हम लोग साल में एगो ऐसा कार्यक्रम करेंगे कि टोटल आदमियों में आकर के रहो आ ओकर के खान पान के मतलब व्यवस्था करेंगे। खूब सुंदर हर परिवार से संपर्क माने सबका के जोड़ के एगो बड़ा माने हमें कोनो तरीका का कास्टिज्म नहीं है, कोई जात पात नहीं है। जो मेरा भोजपुरी बोलता है मेरा भाई है, हम उसके घर जाएंगे, जाकर के उससे मिलेंगे। जी भोजपुरी भाषा से प्रेम करी, हाँ, वो ओकरा के में रखे के बाद उमर भाई, हाँ उमर भाई है, ओकरा हम नहीं छोड़ सकते। हाँ, हमरा जात से मतलब नहीं थे। बढ़िया रहा सबके प्लान बा, और हम बड़ी खुश बानी रुआ से बातचीत करके। और ही कुछ कल कहल चाहता नहीं कि मैंने कैसे जनता से जुड़ा था, रुआ चाहता। हाँ, हमनी के वेद में भी बतावल बा या पुराण के भी बाई बा कि राष्ट्र के बारे में कि हिंदुआ सहोदरा सर्वे, मतलब जितना हिंदू बा सब सहोदर भाई बा। तो उनमें हम जितना भोजपुरी के लोग बा सब हमार सहोदर भाई है, हमार अपन भाई है। ओकरा खातिर हम जिएब, ओकरा खातिर हम मरेब, ओकरा खातिर हम सब कुछ करेब। अच्छा विचार बा। हाँ, तो जे भारतवंशी बाटे, जे सनातनी बा, ओकरा के रहुआ अपन जोड़ के रखा। हाँ, हाँ, बहुत अच्छा बात बा, विचार हाँ, बहुत अच्छा विचार। खासकर माने हमार भोजपुरिया भाई बा, खासकर जे भोजपुरी डोमिनेटेड बाटे, भोजपुरी बोलता, भोजपुरी बतियावता, ओकरा बीच में ही चाहता नहीं सबे के बढ़े। हाँ, हम ये सब भोजपुरी भाषी जितना बा सब हमार आपन भाई, एक सहोदर समझे के बा, तब जाकर के भोजपुरी के विकास हुई। ठीक है बा भैया, और कुछ बोले चाहे? बस ये चाहे कि भोजपुरी में रोल में मदद करी, हमनी के पुरान मदद पद से बा जी। आज बानी हमनी के तो भीड़ रहनी, हाँ। खातिर हमनी के बहुत मन में खुशी बा, हमनी के मन गदगद हो गए कि ये लायक लोग हमनी के समझ के हमनी के पास है नहीं। आ संजय जी से तो पुरान रिश्ता बा, बहुत पहले से रिश्ता बा जी। तो एगो और नया ये बात हम कहब कि भोजपुरी में योगदान बहुत सराहनीय बा।
अरे हमने चाहत तानी सन कि वही टाइप का हमनियो काम करी सन कि जे भी हमारा भोजपुरी भाई बा कहीं कमजोर भी बा कौन आर्थिक रूप से भी कमजोर बा तो ओकरा के हमने कुछ न कुछ मदद करे के प्रयास करब सन आवे वाला समय में। अभी तो ना आवे वाला समय में कि चलिए हम शुभकामना देव हाँ। संस्था आगे बढ़ो और गोविंदपुर में गोविंदपुर में भोजपुरी विश्व भोजपुरी विकास परिषद के क्षेत्रीय कमेटी बनल बा, मुख्य कमेटी जमशेदपुर में बटले बा, जमशेदपुर से निकल के आगे भी वैश्विक आगे, पड़त पर आगे। चलो। और मिथिलेश सर जैसा हमने के मार्गदर्शक हमने के बाने और तिवारी जी बानी, मुन्ना जी बानी और भी मजबूत लोग बाटे, सुरेंद्र पांडे जी बानी, अच्छा लोग जुड़त आते और इस संस्था के आगे बढ़ा के हमने के मिलजुल के बढ़ाओ मिलजुल के बढ़ावे के बाद हाँ, मिलजुल के सब चलावे आदमी के बाद हम तो देखत नहीं कि राउर जन योगदान बा अरे संभव रोज समर्पित बानी भोजपुरी खातिर। हम तो रातों रात दिनों दिन देखत नहीं कि हमेशा ड्यूटी भी जाए के बाद भोजपुरिये में, खाना खाए के बाद भोजपुरिये में, जौन भी करे के बाद भोजपुरिये में। तो ई तो राउर जौन काम बा हमरा तो मने शब्द नहीं है कि हम कुछ कहें। बस अब चलिए, एगो अवधि में आग्रह करब कि आवे वाला समय में जी सबके लोग के सहयोग से जी हमनी को मान ली पूर्वी डिस्ट्रिक्ट में तो हमने गठन कैली से अदर एथी में जिला में भी पश्चिमी सिंहभूम जैसे सरायकेला पश्चिमी सरायकेला, धनबाद, रांची, बोकारो उन्हीं को बढ़ा देवे के बा कमिटी को बनो जी अंतर राज्य ना अंतर जिला अंतर जिला में राज्य कमिटी अंतर- बना के वो लोग भी वहाँ के लोग से संपर्क करो, बैठक करो। आवे वाला समय में वहाँ भी कमेटी बनो, वहाँ के भी बहुत सारे लोग को जोड़ल जा। इस जब सब प्रक्रिया पूरा हो जाता तब उसके भोजपुरी बाद आंदोलन हुई। आंदोलन उसके बाद दिल्ली पर चलल जा वो जब मांग कइल जा। तबे हमने के बात के राखी बढ़िया, ना बिल्कुल, रखी बिल्कुल। लेकिन ना रखी अकेले केहू के पूछत अकेले रहब जा खेमा में बनल सब रहब आदमी जा। मिलजुल के करी तो ये आगे आए वाला समय हमने के बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा। ठीक बा, बहुत अच्छा लागल। और हम नमामि भोजपुरी फाउंडेशन के रुआ सब इतना मने आशीर्वाद देतनी सबे, देखत रही सबे और अपन बातचीत के हम इजे खत्म करतनी। प्रणाम।